गो बाबू गो गो म्या गो बाबू के बेला गो रोना गली दाम गाम गताव ना अगो भैया अगो एक पेट ना दुखा जा और पेट में अगो बोटी ने उनेट जाए तरह तरह गो भैया अगो फोन करेगा के जो याम के रही है कयाम है देख कर को तोर घर वाली फुल वाइट बकाइल बेची जोर से दुखाया अगो भैया अगो भैया अगो कत्ता छे गो बाबू रहो ये तब होंगड़ा रो पेट तर में दाबा कुछ ले लिया पेट तर में दाबना रो अगो